झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लँ। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा, नमो, लसकुस अले अभिवादन यानाच्वना। थौंया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् थज्याःगु प्रसंग ज्वनागु दु, थज्याःम्ह व्यक्ति ब्वनागु दु, गुम्ह व्यक्तित्वया विषयलय् व प्रसंग न्हापालिपिंसिनं अवश्य नं भिन्न जुइ। थ्व विषय धायेबलय् नेवाःतय्गु पहिचान नाप सम्बन्धित दु, अले नेवाःतय्गु बाजा, नेवाःतय्गु संस्कृति नाप स्वापू दुगु। सामान्यतया नेवाः समाजय् दुने बाजं थाइपिं, प्याखं ल्हुइपिं, हरेक क्षेत्रय् न्ह्यःने वनीपिं धइपिं मिजंत धकाः थुइकाच्वंगु अवस्था खःसा, नेवाःतय्सं थाना वयाच्वंगु नौबाजा, धिमे बाजा लगायतया गुलि नं बाजा दु। अज्याःगु बाजा फुक्क धइथें बाजा थाये सःम्ह मिसा अर्थात् मय्जु दु धायेबलय् सायद मनूतय्सं यक्वसियां पतिया मजुइफु। वय्कः खः इन्दिरा लाछिमस्यू। वय्कलं स्कुलय् नं स्यनाच्वनादीगु दु बाजं, नेवाः बाजंत, अले इन्स्टिट्यूटय् स्यनाच्वनादीगु दु। वय्कः इन्दिरा लाछिमस्यूयात थन ब्वनादीगु दु। वय्कः लिसे वय्कःया अनुभव, वय्कलं मुंकादीगु अनुभव, अले वय्कःया थ्व बाजा नाप सम्बन्धित जुयाः सल्लाह पाखें इन्दिरा लाछिमस्यूजु, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा लसकुस यानाच्वना। ज्वजलपा, यक्व ज्वजलपा दाइत। सामान्यतया मिजंपिन्सं नेवाः बाजं थायेगु याइ, प्याखं ल्हुइगु याइ, नेवाः बाजं थाइपिं न्ह्याम्ह स्वःसां अप्वः यानाः मिजंपिं, चाहे खिं जुइमा, धिमे जुइमा, लिपांगु इलय् वयाः ला छुं छुं धिमेलय् चाहिँ मिसा मस्त चाहिँ खने दयाच्वंगु दु जुल। नौबाजा तक थायेगु धायेबलय् सम्भवतः नौबाजा व फुक्क बाजा नेवाः बाजं थाइम्ह न्हापांम्ह मिसा मय्जु धकाः धाल धाःसा सायद छि हे जुइ जुइ। थ्व क्षेत्रय् छि गुकथं आकर्षित जूगु खः? मनूत विभिन्न थासय् वनी, छि चाहिँ बाजा क्षेत्रय्, नेवाः बाजं क्षेत्रय् आकर्षित जूगु कारण छु खः? आकर्षक जुयागु पति मेन कारण चाहिँ जिगु न्हापायागु पति परिवार एकदम हे सांगीतिक परिवार, सांगीतिक परिवार, दाफा भजन, नौबाजा, न्हापांनिसें हे छेँ बापुं, बाज्या, दाइपुं फुक्कं चाहिँ थ्व परिवारय् संलग्न जूगुलिं चाहिँ जि नं उकी आकर्षक जुल धायेमाल। हजुर। मेगु मेगु क्षेत्रसिनं आः थ्व नौबाजा, थ्व बाजं क्षेत्रय् वनाः चाहिँ गज्याःगु अनुभव जुयाच्वन? थ्व ला थाकुइगु पति फिल्डय् वनेमाः, पिने वनाः सय्कः वनेमाः, स्यं वनेमाः, बाजं थाना जुइमाः, स्टेजय् दं वनेमाः लगायतया खँ दु। गुलि तक गज्याःगु अनुभव जुयाच्वन? अनुभव ला, थःत लगे जूगु पति, थःत थःम्हं सयागु पति चिजत स्टेजय् गनं थायेत खासै उलि थाकुइ मखु। अनुभव ला एकदमै बांलाः हे दु। जुन मिस्तय्सं मथागु पति बाजात, मिस्तय्सं न्हापा थुकी मान्यता हे दु, थुकियागु पति न्हापा गज्याःगु पति परम्परालय् जक धाःसा मिस्तय्सं थाये मज्यू, मिस्तय्सं छुं हे बाजात सय्के मज्यू धायेगु पति समयखे चाहिँ जिं सय्कः। जुन उकी थःम्हं सय्के धुंकः स्टेजय् परफर्म यायेगु यताउति यायेत चाहिँ एकदमै रमाइलो धायेमाः। थ्व सय्केत गुलि तक थाकुल धाःसा चाहिँ छगू कथं संघर्ष यायेमाली समाजय्, समाजय् स्वयेगु मिखा मनूतय्गु पति मिसापिं धायेबलय् छेँय् च्वनाच्वनी, पिने पिहां मवनी धइगु चिज कथं आः छि बाजं हे थाना, बाजं हे स्यं वनी, फुक्क फुक्क बाजा थायेगु धायेबलय् चाहिँ मेपिन्सं स्वयेगु मिखा गथे जुयाच्वंगु दु? स्वयेगु पति तरिका फरक जुइ। समाजय् फर्स्ट जिं धिमे पिने थानाबलय् समाजय् चाहिँ हरेक नकारात्मक खाँत नं द, सकारात्मक खाँत नं धाइपिं द। नकारात्मक छु धाइले धाःसा, जुन न्हापा सुरुबलय् जिं धिमे थाःबलय्, थ्वयागु पति न्हापा मिस्तय्सं थाये मज्यूगु पति चिज, मिस्तय्सं मयाःगु पति चिज चाहिँ इन्दिरां नं थथे सय्कल, याये मज्यूगु पति चिज चाहिँ यात धायेगु पति थ्वयागु संकुचित भावना द उबलय् चाहिँ। तर सकारात्मक सोचखे चाहिँ मनूतय्सं, मखु, थ्वयागु चिजयात मिस्तय्सं नं यायेमाः, मिस्तय्सं नं सय्कः वनेमाः जक धयाः गुलि खाँत धाइ, व खाँयात चाहिँ, नकारात्मक व सकारात्मकयात दु नापं तुं यंक, तर नकारात्मकयात चाहिँ ल्यूने छ्वयेगु, सकारात्मक खाँयात हने छ्वयेगु चाहिँ जि हज्याः वयाच्वंगु खः। सामान्यतया नौबाजा धायेबलय् अप्वः यानाः नेवाःतय् बाजा उखे दुथ्यानाच्वंगु दु। खिं लगायतया पति विभिन्न बाजात दुथ्यानाच्वंगु दु। व बाजा मध्ये छितः यःगु पति बाजा धायेमाल धाःसा छु धाइदिसँ? बाजा ला जितः झीगु पति नेवाः बाजा फुक्कं यः, फुक्कं मनूत उलि हे प्यारो। तर सय्केत नं जुन न्हापालाक झीसं सुरुबलय् सय्केत थाकुइ लिपा, सुरुबलय् सय्केत थाकुइ लिपा, तर लिपा प्र्याक्टिस जुजुं अप्वः वइ। बाजात ला जितः एकदम फुक्कं हे यः। छुं छगू धाये मखु, छगू थःत मनूगु पति बाजा। ज्यू। धायेमाःसा जि सुरुखे पहिला सय्कागु चाहिँ धिमे बाजा सय्कागु खः। अले धिमे बाजा चाहिँ ग्रुपय् सय्कागु जूगुलिं चाहिँ जिं व फर्मल रूपं चाहिँ जिं व सय्कागु जुल। अले छेँ बाज्या नाप, बा नाप, दाइ नाप चाहिँ जिं नौ बाजा, छेँ याकःचा च्वं धया, ग्रुपय् मखु कि याकःचा च्वं सय्कागु। उकी मध्ये खे दके मध्ये मन्दौ बाजा धायेवला, सय्कागु पति फर्स्ट चाहिँ धिमे बाजा धायेमाल। अले छेँय् च्वनाः सय्केबलय् व बाजा दक्व सय्के फु चाहिँ थौंकन्हय् जमानाय् थ्व आधुनिक इलय् दक्व चाहिँ कोर्स तयार यानाः कोर्स कथं चाहिँ सय्केगु नं परम्परागत कथं हे छिं नं सय्कादीगु खः। हजुर, खः। परम्परागत कथं हे। बाज्यां सय्कबलय् नं पुरा परम्परागत कथं हे। नोटिस त दइ मखु उबलय्। बाज्यां फुक्कं त्वाथं तर्र तया हइ। जिं चाहिँ व धाउपति चिजत छगू छगयं टाइमिङ मिलय् चाहिँ च्वयाउ। तर सय्काबलय् चाहिँ न्हापा एकदम थाकुल छु न्हापा बाज्या ध्यबा सय्काबलय्। छाय् धाःसा बाज्यापिंके न्हापा अयोपति नोटेसन त मरुलिं। नोटेसन त, टाइमिङ ट्याक्क नोटेसन त दउ जूसा चाहिँ एकदम अःपुइ। अब मरु जुलिं चाहिँ जस्तै छगू जक बोल धाये मसां हे, बाज्याके बाज्या थ्व धुंक छु धायेउ ले जक धायेबलय् बाज्या नं हानं च्वय्‌निसिं क्वय् थेंक धाइ छु। जस्तै नोटेसन मरु जुलिं चाहिँ सय्केत चाहिँ भतिचा थाकुल। तर जुन जि धिमे सय्काबलय् चाहिँ, धिमे चाहिँ जि केयुया डाक्टर गेट वाग्नर, अले गणेश बहादुर सिजोखो नाप सय्काउ, वय्कःपिंके चाहिँ नोटेसन दउलिं चाहिँ धिमे बाजा सय्केत चाहिँ भचा अःपुत। आः गु धिमे बाजा छिं सय्कादिल, विदेशीपाखें सय्के माःगु अवस्था। खः। व इलय् गज्याःगु महसुस जुल? नेवाःतय् बाजा, नेपाःया बाजा सय्के माल, विदेशीपाखें सय्के माल। हजुर। व इलय् गज्याःगु महसुस जुल? तर व इलय् चाहिँ खासै जिता व उमेरय् धाले, व क्याउपति खासै जिता चासो मजू। छाय् धाःसा जि 11-12 वर्षयाउपति उमेरय् सय्काउ जुल धिमे। उबलय् चाहिँ झीगु नेवाः बाजायाउपति, अक्याउपति बारे नं धाय। उलि खासै चासो मजू। मेन झीता सय्केउपति व हे जक जुल। अकिं जुलिं चाहिँ झीगुपति बाजा विदेशीतय्सं नं सय्कल, व चाहिँ बांलाउपति खँ खः। तर झी नेवाःतय्सं नं फुक्कसिनं थथे सय्का निम्ह धाये थें च्वं जिता। आः गुपति बाजात छिं थानाच्वनादीगु दु, स्टेजय् वनाः प्रस्तुति यानाः हरेक चिज यानादी। हजुर। आः इन्द्रिया लाछिमस्यू धायेबलय् सञ्चार माध्यमय् नं यक्व वयाच्वंगु दु, हजुर। छिं नेवाः बाजा दक्व थानादी धकाः चाहिँ इन्द्रियाजीत चाहिँ नेवाः बाजा नं अलग तयाः खँ ल्हायेमाल धाःसा चाहिँ छिगु त गय् यानाः मनूतय्सं म्हसीकी? नेवाः बाजा बाहेक? बाहेक। नेवाः बाजा बाहेक जिं झीगुपति नेवाः प्याखंत नं छगू निगू प्याखंत नं ल्हुये। जस्तै देवी प्याखंत, लाखे, माकः प्याखं, फाकन्दली, गाइचा प्याखं, अन्य अन्य हरेक तरिकायाउपति प्याखंत नं दु। प्याखंत नं भतिभति ल्हुया धायेमा। प्याखं नं चाहिँ ल्हुयादिउ जुल। हजुर। प्याखं चाहिँ मेपिन्त स्यनीगु चिज ला याना मदि? प्याखंत नं छगू निगू स्कुलय् छगू निगू स्यं हे च्वंगु दु। प्याखंत नं स्यं च्वंगु दु, अले झीगु थ्व बाजात नं स्यं च्वंगु दु। छि बाजं थानादिउ ल्याखं संगीतया विषयलय् ला अवश्य थुके ध्यान तयादिउ जुल, संगीत क्षेत्रय् छि लगे जुयाच्वनीगु जुल। संगीत धायेमाल धाःसा मनूतय्त अःपुक थुइकेमाल धाःसा गय् यानाः छिं थुइकादी? संगीत धाउपति चाहिँ छगू जुन आनन्द याउ खः, छु थःगु जीवनय्, थःगु लाइफय् छगू कथं चाहिँ आनन्द बियकिं छु। व हे आनन्द कायेगु चाहिँ जिता छगू व माध्यमय् चाहिँ छगू संगीत ला धाये थें च्वं। छिं आः बाजा थानादीपति चट्ट नां कायेमाल धाःसा छु छु बाजा थानादी? जिं चाहिँ धिमे बाजा थाये, फर्स्ट नम्बरय्। अले नौ बाजाके चाहिँ नौ प्रकारया उपति बाजात दइ। सुरुखे चाहिँ कर्खिं, पास्त, नाय्खिं, धिमेचा, धाँचा, नगरा, कोखिं, दां, पछिमा। थ्व नौ बाजा अन्तर्गत चाहिँ थ्व नौ प्रकारया उपति बाजात परे जुइ। अले धिमे चाहिँ नौ बाजा अन्तर्गतके चाहिँ परे जुइ मखु, व छुट्टै परे जुइ। छिं धाये स्वःपति थुलि चाहिँ झिता बाजा जुल। व बाहेक चाहिँ मेगु पति बाजा नं व बाहेक क्यां मेगु पति बाजा झीगु नेवाः बाजाखे, नेवाः खे चाहिँ थुलि हे खः नौ बाजा, चलन चल्ती खे व पति बाजा हे खः थुलि। व बाहेक चाहिँ चलन चल्ती मवयाच्वंगु सय्केमाल धाःसा नं सय्के। व बाहेक ला गु मेगु पति बाजा भरु झीगु पति नेवाः बाजाखे। व बाहेक जस्तै बाँसुरी, वयां प्यउ पति जुल, बाजाखे अन्तर्गत थाउखे मला त प्यउखे जुल। तर बाजाया उपति धायेमाःसा चाहिँ थ्व नौ बाजा, अले लालाखिं नं द। लालाखिं चाहिँ दाफा भजनय् थाइ, अले धिमे छुट्टै जुल। लालाखिं चाहिँ छिं धयादिल, लालाखिं धायेबलय् मेथाय् च्वंपिन्सं खिं धकाः धाइगु जुइ बाजा। ए, हजुर, हजुर। व खिं बाजा थायेबलय्, व धिमे बाजा थायेबलय् गुलि भिन्न जुइ ले? खिं थायेबलय् ल्हातं थायेगु जुल, ल्हातं जुइ मखु ला। धिमे चाहिँ कथिकं पुचाखं थाइ। आकार धायेमाःसा धिमेया पति आकार तग्वइ, खिंया वसे भचा च्याग्वइ। अले आः बाजं उलिमछि धायेबलय् उलिके बोल ला भिन्न भिन्न जुइ। आः थ्व चाहिँ कन्फ्युजन मजुइ ला, व चाहिँ खिंया बाजाया बोल, धिमे बाजाया बोल, या चाहिँ मेमेगु पति बाजाया बोल धायेबलय् चाहिँ गुलि कन्फ्युजन जुइ, गुलि तक सम्भावना दु गथे खः? कन्फ्युज यां भतिचा पहिला सय्काबलय् जू। जिं चाहिँ छक्लं तुं फुक्कं, छक्लं तुं मखु कि, छौ छौ, छौ छौ धुंक पहिला धिमे बाजा सय्‌केन, अले व धुंकाः कर्खिङ बाजा, अले व धुंकाः पास्त थें यानाः लाइन सय्‌केन। अले जुन प्र्याक्टिस खँय् भर परे जुइ, प्र्याक्टिस न्ह्याबलें प्र्याक्टिस दःसा चाहिँ अकियाउपति बोलत खासै फरक परे जुइ मखु। तर छकः निकः प्र्याक्टिस मरुसा चाहिँ अछिं जुइ। तर खासै व सय्‌के धुंकाः चाहिँ उलि फरक चाहिँ जुइ मखु। आः थौंकन्हय् पति थ्व नेवाःतय् पति बाजा परम्परागत रूपं थानाच्वंगु दु जुल। हजुर। गथे कि दाफा थायेबलय् थानाच्वंगु दु जुल। या छुं जात्रा पर्वय् चाहिँ परम्परागत रूपं व थानाच्वंगु दु जुल। गनं चाहिँ भजन यायेबलय् थानाच्वंगु दु जुल। छुं उत्सव जुइबलय् थानाच्वंगु दु जुल। व ला परम्परागत रूपं यानाच्वंगु दु जुल। हजुर। तर थौं ई कथं थ्व बाजायात नं व्यावसायिकरण यानायेमाः, थ्व बाजायात नं चाहिँ थानाः चाहिँ म्वाना नयेगु पति वातावरण दयेकेमाल धइगु चिज कथं खँ नं जुयाच्वंगु दु जुल। हजुर, खः। व सवालय् गथे दु चाहिँ व परम्परागत जक जुयाच्वनेगु पति गु अवस्था आः चाहिँ छि न्हू जेनेरेसन वयादीगु जुल, थानादीगु जुल। व सम्भावित गुलि तक खंकाच्वनादीगु दु? थ्व बाजं थानाः म्वाना नयेगु पति, नेवाः बाजं थानाः नं म्वाना नये फइगु पति सम्भावना गुलि तक दु? झीगु पति जुन थ्व पति बाजायात चाहिँ थ्वकिं यंगं नं म्वाना नये फयेमा धायेगु पति चाहिँ छगू जुइमा। थःम्हं सय्‌कागु पति चिजयात अयापु न्हूगु पति जेनेरेसनयात नं एट्र्याक्सन याये माल झीसं, एट्र्याक्सन याये फय्‌के माल। तर झीसं न्हापायागु पति तरिका, न्हापायागु पति परम्परा जक थंगः नं मज्यू, अकियात चाहिँ न्हूगु तरिका नं यंके माः। तर झीगु पति थ्व पुलांगु जुन थाइगु पति पुलांगु तरिकायात नं झीसं अछिं छ्वये मज्यू, जस्तै मदय्‌का छ्वये मज्यू, अकियात नं यथावत यंके माः। थौंकन्हय्‌यापु न्हूगु जेनेरेसनयात एट्र्याक्सन यायेत नं जस्तै फ्युजन धाइ झीसं, मखु ला, हरेक सारंगी, बाँसुरी, अप्वः नापं फ्युजन यंगः झीगु पति हरेक बाजात कि युज याये फःसा चाहिँ आकर्षण जुइ। उकियात अले झीसं प्रोग्रामत, अले झीसं सय्‌कागु पति चिजत मेपिन्त स्यना यंकेगु, अय् पति जूसा चाहिँ थ्वकिं नं झीत छुं फाइदा जुइ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनियस टेलिभिजन। इन्डिजिनियस टेलिभिजनय् थौं प्रसंग ज्वनादीगु दु नेवाः बाजा। नेवाः बाजा गुम्ह मय्‌जुं नेवाःतय् आःतक चलन चल्ति वयाच्वंगु नौ बाजा, धिमे बाजा लगायतया बाजा फुक्क धइथें बाजा थानाच्वनादीगु दु। वय्‌कः खः इन्दिरा लाछिमस्यू, वय्‌कःलिसे सल्लाह ब्याकाच्वनागु खः। आः छकः दिपा काये, दिपा लिसा वय्‌कःलिसे ल्यंदनिगु खँ नापं वय्‌कलं लालाखिं अर्थात् खिं ज्वना झायादीगु दु। वय्‌कलं बाजं थानादी, अले बाजंया विषयलय् नं अवश्य नं कनादी। आः छकः दिपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनय्‌सिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं गु बाजा थानादिल नि, थ्व बाजा धायेबलय् चाहिँ लालाखिं धकाः चाहिँ ख्वपय् च्वंपिन्सं धाइ जुल। हजुर। झी मेथाय् च्वंपिन्सं खिं धाइ जुल। थ्व गु बाजा थानादिल, थ्व बाजाया बोल चाहिँ ख्वपय् थाय् या चाहिँ येँ थाय्, यलय् थाय्, थ्व दक्व पाः खः कि गथे खः? पाः, एकदमै फरक जुइ। जस्तै ख्वपय् थाय्‌पति बाजा हे त्वालं त्वाः हे फरक जुइ, बोलत फरक जुइ। तर धाइपति बाजाया नां छता हे जूसां बोलत फरक जुइ। ख्वपय् व थन येँ धायेबलय् झन एकदमै पाइ जुल। दक्व चिज, ताल चाहिँ हिसाबं ल्याखं गथे जुइ ले सा? ताल चाहिँ टाइमिङ चाहिँ मिले जुइ, ताल मिले जुइ, तर बोलत चाहिँ फरक जुइ। धिमे बाजा व चाहिँ खिं बाजा तुलनात्मक रूपं चाहिँ खिं बाजा थाय् थाकु खः कि गथे खः? भतिचा, भतिचा चाहिँ खिं बाजा। छाय्‌धाःसा उकियाउपति व ल्हात, ल्हायाउपति जुन धायेमाउपति, ल्हात चातुकेगु जुल, अज्याउपति खँय् चाहिँ भतिचा थाकुइ, तर धिमे चाहिँ पुरा सारा झी खिं पुचा खने थायेगु जुल। उकिं जुनि तुलनात्मक रूपं चाहिँ भतिचा अःपु, धिमे चाहिँ खिं भतिचा थाकु। खिं थाय् समय्‌सां धिमे नं थाय् सकेत अःपुइ? अःपुइ। छगू बोल, छगू खिं बाजा काये धुंकाः लिपायाउपति बाजात नं अथे अथे सेम सेम जुया वइ। टाइमिङत, अले जुन खिंयाउ बोलत, आखःत दइ नि, अथे अथे जुया वइ। अले छगू बाजा सय्‌के धुंकाः चाहिँ लिपायाउपति बाजा सय्‌केत चाहिँ खासै उलि थाकु जुइ मखु। थ्व ताल बाजात गुलि नं दु जुल, छिं चाहिँ उपाय् नं ताल बाजा सय्‌कादिउ जुल, अब चाहिँ पुयुपति बाजा चाहिँ खासै सय्‌कादी मखु। पुयुपति बाजा चाहिँ मवः जितः। थ्व हे ताल बाजा जक हे खः। ताल बाजा नं भिन्नता चाहिँ गज्याःपति जु, चाहिँ छगू कथं छेंगुलिं भुनातःपति जुल। मेमेपति चिज नं ताल बाजा दु, जस्तो चाहिँ खिं नाप नाप थाइपति थाय् पटक नं फरक फरक दु, ताः बीपति, ताः बीपति, अज्याःपति बाजात, व लगायतपति बाजात दु, मेमे नं बाजा थानादी कि, व छेंगुलिं भुनातःगु बाजा जक थानादी कि गथे खः? थ्व ताल बाजा थाय् धुंकाः व टाइमिङ जक ब्यू खः झीसं। जस्तै लालाखिं थाय्‌बलय् तं, झ्याली थाइ, व टाइमिङ जक खः। व टाइमिङयां थंगा, जस्तै सय्‌केबलय् झीसं व टाइमिङ खँ सय्‌के मछु। सय्‌केबलय् जुन व झीसं टाइमिङखे तं गय् थाय्, झ्याली गय् थाय्, व टाइमिङ खँ सय्‌केबलय् खासै थाकु जुइ मखु। थंगा बापुं, दाइपिसं खिं थाइबलय् जिं मेउपति टाइमिङ ब्यूपति नं थंगा। थाय् बाजा चाहिँ थानादिल, धायेबलय् चाहिँ पुयु बाजा प्रति छु आकर्षण चाहिँ मरु जुल कि? पुयु बाजा खँय् नं आकर्षण द जितः, एकदमै आकर्षण द। जितः झीगुपति नेवाः बाजा, पुयु बाजा जुइम्ह, थ्व ताल बाजा जुइम्ह, फुक्कं खँय् प्रति आकर्षक, तर सय्‌केगुपति नं, सय्‌केगु नं एकदम इन्ट्रेस्ट द। तर न्हापां जि, जस्तै झी थ्व नौ बाजाखे मालिङ पुइ, अले नौ बाजाखे हनं प्वंगा धायेगुपति पुइ, बाँसुरी पुइ। थौंकन्हय् थ्व मालिङ पुइपुं, बाँसुरी, अले प्वंगा पुइपुं नं एकदमै मदया वने छु। थज्याःगुयात नं झीसं माक्व तयेमाः धायेगुपति खँ खँ चाहिँ जितः नं जिपिं नं केहेँपिं, जिपिं नं सय्‌केगु धयागु चाहिँ छकः जुयागु खः। तर मालिङ सय्‌केत जुयागु, मालिङ चाहिँ एकदम थाकु छु, सास दयेत चाहिँ एकदम पुरा सास दये मवुलिं चाहिँ भचा थाकुया चाहिँ अले अथें तुं बिचय् क्लास हे कन्टिन्यू याये मफुत अले। अले छिं चाहिँ गु बाजा थानादिल, थ्व बाजा चाहिँ थाय् बाजा मध्ये नं ल्हातं थाय् या छुं मेगु माध्यमं थाय्‌गुपति थ्व नौ बाजा छु छु दु गथे खः, व विषयलय् नं कनादिल। ल्हातं थाय्‌गुपति पछिमा, न्यखें तुं ल्हातं थाय्‌गुपति पछिमा, लालाखिं जुल मखुला। अले धिमे चाहिँ हने जपातं पुचा ज्वनेगु, अले कर्खिं धाइ, कर्खिं धाइगु चाहिँ व सिङ दउपति, हने सिङ दउपति दइ, व चाहिँ कच्छिखं धाइ, तपुपति कच्छिखं धाइ, नाय्‌खिं, एता व नं कच्छिखं थाइ, नगरा चाहिँ न्यपुं तुं कच्छिखं ज्वनाः थाइ, नगरा चाहिँ। अले क्वखिं धाइगु द छगः, क्वखिं चाहिँ जपातं जक थाइ ल्हातं, अले देप्या चाहिँ खालि जुइ। व खालि खँय् नं झीसं टाइमिङ मिले यानाः चाहिँ व क्वखिं चाहिँ छपाखे जक थाइगु। सामान्यतया मेमेथाय् चाहिँ बाजात धायेधुनबलय् चाहिँ निखेरं थाय्‌गुपति बाजा कम जुइ, निपु ल्हातं नं धइ चिज कथं निखें तयाः थाय्‌गु कम जुइ धइ गथे खः? छिगु अनुभवय् मेमेपिं बाजात, नेवाःत बाहेकपिं बाजात, विदेशी बाजा, मेमेपिं बाजाया तुलना यायेबलय् गथे खने दु? व ला भिन्नता जुइ जुइ। झीगुपति बाजा व विदेशी बाजाया फरक जुइ जुइ। जस्तै अमिसं ड्रम सेट धाइ, मखुला, मेगुपति टाइमिङत बी, व कि चाहिँ अमिसं खासै न्यखेतं थाय्‌गुपति मरु। जस्तै ड्रम सेट नं छगः थें जुल, मखुला। झीगुपति थ्व बाजा चाहिँ न्यखेतं तुं थाय्‌गु जूलिं चाहिँ व भिन्नता जुइ। फुक्कसिया छगू तुं ला जुइ मखु, फरक जुइ जुइ। आः थौंकन्हय्‌पिं न्हू जेनेरेसनतय्‌त यदि थ्व बाजंयात न्ह्यःने यंकेगु खः धाःसा, इमित आकर्षित यायेगु खःसा गज्याःगु कथं यंकेमाः चाहिँ थुत फ्युजन धकाः मेगु विदेशी बाजात नं ल्वाकसिना यंकल धाःसा नापं तयाः बाजं थाना यंकल धाःसा आकर्षण जुइ ला कि गथे जूसा जुइ ले? जिं स्वयां थौंकन्हय्‌यापुं जेनेरेसनयापुं नं एकदम आकर्षक थें च्वं। छाय्‌धाःसा झीगु पति बाजायात बचे यायेम्ह, झीगु बाजायात संरक्षण यायेम्ह, झीगु बाजा धायेगु हे, झीगु कला संस्कृति धायेगु हे थःगु देशयागु पति पहिचान खः। व हिसाबं चाहिँ स्कुलय्, इन्स्टिट्युटय् स्यनीबलय् नं एकदम मस्त आकर्षण छु। ए, झीगु बाजायात बरु झीसं विदेशी बाजा सय्‌के स्वयां झी नेपाली बाजा सय्‌केमाः, झीगु पति बाजायात हे उठान यायेमाः जक मस्तय्‌सं नं बुझे जू। झीगु पति थज्याःगु पति परम्परागत बाजायात झीसं बचे यायेमाः, वकिं नं एकदम आकर्षक जू थौंकन्हय्‌यापुं न्हूगु जेनेरेसनत। अले थुकियात चाहिँ झीसं न्हूगु कथं, जस्तै न्हाचः दाइनं धयादीगु थें, विदेशी बाजात नापं फ्युजन तरिकां नं झीसं यंके फइ। तर जे होस्, अयापुं नयाँ पिढी चाहिँ एकदम आकर्षक जू चाहिँ खने दु। बाजं धायेबलय् चाहिँ धिमे बाजाप्रति यक्व आकर्षित जुयाच्वंगु दु। पुचः पुचः मुनाः निम्ह स्वम्हस्यां ग्रुप, समूहगत रूपं थायेगु यानाच्वंगु दु जुल। अले चाहिँ जात्रा निसें कयाः न्ह्याथाय् नं न्ह्याइपुकेगु, स्टेजय् नं अय् कथं नि। तर छता खँ दु नि, थ्व खिं अर्थात् लालाखिं धाये, व चाहिँ संयुक्त रूपमा चाहिँ मथायु, संयुक्त रूपमा थानाः प्रस्तुत मजुयु, गनं नं अजू ढंगं मजुयु। थ्व कारण छु थें च्वं छिं स्वयेबलय्? जस्तै व न्हापालिसें चले जुयाच्वंगु पति तरिका नं खः व ला। धिमे बाजा चाहिँ पुरै ग्रुप च्वंगु संयुक्त रूपं थाइ, व याकःचा जक थाइ मखु धिमे। लालाखिंत नं, लालाखिं चाहिँ बाँसुरी नापं थाइ। पछिमा लालाखिं बाँसुरी नापं थाइ, अले लालाखिं झी दाफा भजनखय् नं प्रयोग जुइ। थ्व नौ बाजा चाहिँ झीगु छुं छगू थासय् च्वंगु, छथाय् फ्यतुंगु। जस्तै धिमे चाहिँ क्वखाय् हरेक फेस्टिभलबलय् यताउति थाय् थाय् थाइ। अले नौ बाजा चाहिँ व हे छुं चाडपर्वबलय् चाहिँ छथाय् एरिया कयाः छथाय् फ्यतुंगु चाहिँ नौ बाजात थाइ। नगरा, मेगु पति खिंत, अय् चाहिँ ल्वाँय् ज्वंगु चाहिँ थायेगु पति नं भतिचा मिले मजू। नगराया दिक्क थाये माःगु जूलिं, फ्यतुंगु थाये माः, वथें, ओके। थ्व गुकथं बाजा छिं थानाच्वनादीगु दु नि। थ्व बाजा थानाः चाहिँ थ्व सय्‌काः, नौ बाजा, नेवाःतय् बाजा सय्‌काः इन्दिराज्यूत छु दत धकाः चाहिँ सुनां न्यन धाःसा, थ्व दत धकाः धायेमाल धाःसा छु धाइ? जितः चाहिँ एकदम हे गर्व लगे जुइ, छाय्‌धाःसा जिं सुरुवात याना, पहिला जबकि पहिला उपति जुन अन्धविश्वास द, मिस्तय्‌सं सय्‌के मज्यू, मिस्तय्‌सं थाये मज्यू धायेगु उपति जुन अन्धविश्वास द, व समयखे चाहिँ जिं धिमे बाजा थंगः, नौ बाजा थंगः, अयापुं जुन मिस्तय्‌त, मय्‌जु पासापिन्त चाहिँ जिं आकर्षक याना ला धाये थें जितः लगे जू। तर जितः चाहिँ व हे चाहिँ एकदम गर्व लगे जुइ। जिं यंगः चाहिँ थौंकन्हय्‌यापुं एकदम आकर्षक जुल। थौंकन्हय् यक्व मिस्तय्‌सं नं थौंया उपति बाजात सय्‌केगु इन्ट्रेस्ट दत, अले सय्‌कः नं वयाच्वंगु दु। एकदम हे खुसी लगे जुइ जितः। विदेशय् वनाः चाहिँ थ्व बाजात थानाबलय् अनुभव छुं दःसा सिया। विदेशय् नं जिगु उपति बाजात जिं प्रस्तुत याना। जिं विदेशय् चाहिँ इटली, जर्मन, अस्ट्रिया, सिक्किम, असाम वंगः चाहिँ जिगु उपति प्रस्तुतित क्यने न। अले आना नं एकदम हे न्हूगु न्हूगु अनुभव त। जस्तै जि फर्स्ट टाइम इटली वंगुबलय्, आना वंगुबलय् चाहिँ पुरा 10 जना मिजनतय् बिचय् चाहिँ जि छम्ह जक मिसाम्ह। आना मिस, अले जे होस् आनायापुं मनतय्‌त नं भतिचा खुल्दुली जुल छु। 10-10 जना मिजनतय् उपति बिचय् छम्ह जक मिसाम्ह। अले गथे मेपिन्सं मसय्‌कू ला कि, मेपिं थाये मसः कि, छु जुया जू जक नं आना नं खँ जू। अले आना गुरु नं नापं तुं द जि नापं, अले गुरु नं धयादिल कि थ्व इन्दिरा चाहिँ नेपालय् झी नेवाः बाजा थाइम्ह पति एकदम फर्स्ट लेडी खः। थ्वं यंगः चाहिँ हरेक मिस्तय्‌त चाहिँ प्रेरणाया रूपं चाहिँ यंकी। उकिं जूलिं चाहिँ थ्व मिस्त जूलिं चाहिँ थ्व ग्रुपय् छम्ह फर्स्ट थें थाइम्ह जूलिं चाहिँ थ्व ग्रुपय् छम्ह जक दौ जक धयाः वय्‌कलं धयादिल। तर व हे जितः एकदमै खुसी लगे जू। जे होस् पिने विदेशय् वंगः नं जिगु पति बारे थौंया पति प्रशंसाया पति खँ न्यने दइबलय् चाहिँ एकदमै खुसी लगे जू। इन्दिराजी, आः ला ई ला यक्व मन्त, दकलय् लिपा हाकनं छकः लालाखिं अर्थात् खिं बाजा छकः थानाः चाहिँ स्वयाच्वनादीपिन्त छत्वाःचा न्यंकादिसँ। ए, हस्, ज्यू। छितः यक्व यक्व सुभाय् दु। लिपा लिपा हाकनं नापलाये, थन थ्यंक झायादिल, अले बाजं सम्बन्धी थुलिमछि खँ कनादिल। ज्वजलपा। हस्, दाइयात नं यक्व यक्व ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ताः 5 ताः इलय्, सुथसिया 5 ताः 5 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः 5 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।